बोल। ए लाल रे लाल सेवा लाल। ए लाल रे लाल बाबा लाल। ए चाले बरा चाल दिना चाल। ए रे माई बालालो हालो रे। ए देवी भायाना बोलत हालो हाल। ए छोरा ढोलक्या। भाया धीरे धीरे लजाले ना चाले रे। बोल, बोल। ए देवी भायाना बोलत हालो हाल। भाया धीरे धीरे लजाले ना चाले रे। श्याम, साधु संत के लाल, लाल रे लाल सेवा लाल। बस लाल कच श्याम। ए छोरा, लाल छ साधेर मुंडेर माई। केर मुंडेर माई? लाल छ साधेर मुंडेर माई। जेरो अंतःकरण साफ छ, ओर माई लाल छ। काय किशोर महाराज? जेरो अंतःकरण साफ छ, ओर माई लाल छ। माई बापू, करताने साधु संत के तारो आयुष्य मोले हो चलो जाय रे। नर जलमन काई कमायो रे। तारो आयुष्य मोले हो चलो जाय रे। ए, तारो आयुष्य मोले रो चलो जाय रे। तारो आयुष्य मोले रो चलो जाय रे। आओ, करताने संत के तारो आयुष्य मोलेर चलो जाय। नर जन्मना काई कमायवाळ छ। करताने संत के, अरे वा, 100 वर्ष जीवन जगायो, एन महत्व छेनी श्याम। नंदू बापूर आपण जीवन चरित्र देख रे छा। 100 वर्ष जीवन जगाय महत्व छेनी। जीवन कुकरन जगायो, काई करन जगायो, एन महत्व छे ना। तारो आयुष्य मोले रो चलो जाय रे। तारो आयुष्य मोले रो चलो जाय रे। ए नर जलम मळो शेवट। आतू जातू भारी लागो आटक। वेळा जाय पछ पछताय रे। तारो आयुष्य मोले रो चलो जाय रे। आओ, नर जन्म मळो शेवट। संत के, एका एका योनीला कोटी कोटी फेरा, क्वचित लागे वारा मानवाचा। मोर्ची लोकुर माई जन्म लेवो म्हणजे एक भाग्यार वात छ। संत के, स्वर्गियाचे देव, इच्छिताची देवा, एक वेळ जन्म घ्यावा मृत्यू लोको। मृत्यू लोकुर माई जन्म जर लिदे, ओर आपणा भाग्यवान छेनी, भाग्यवान। करतानी उत्तम नर देह मळो छ। ए मनक्या, सुंदर देह मळो छ, पुन्हा जन्म मळेवाळो छेनी, मळेवाळो। करतानी संत के, काय खावे, काय खाऊ नये, कसं बोलावे, कसं बोलू नये, कसं पाहावं, कसं पाहू नये। ए साधू संत गर्जना करताना केगे, संत गर्जनिया सांगे, तुम्ही यावे माझ्या मागे मागे, तारो आयुष्य मोलेरो चालो जाय रे। ए हिरो जगो कामी आया तारे। लेल गुरु देवेरो आधार। तारे जीवेना सुख मळ जाय रे। तारो आयुष्य मोलेरो चलो जाय रे। आओ, पुन्हा जन्म मळेवाळो छेनी। कोटीती रेता जरी दिया, नंदू बापू, केनी दिखायवाळो छेनी बाबा। करतानी संत के, मरजो भलाई मरजो, पण काईतरी लार उरतानी चलो जो। काईतरी मनक्या मुरी जाय, मुरे शिवाय लार उरेनी श्याम। करतानी संत के, तारो आयुष्य मोलेरो चलो जाय रे। तारो आयुष्य मोलेरो चलो जाय रे। ए धन कमान मेल मेलो साटा। प्रभु नामेर बांधल बेटा। तारा तो ना अंग कामी आय रे। तारो आयुष्य मोलेरो चलो जाय रे। आओ, करतानी माय बापो, साधू संत के, जास्त काय बोलावे, लोभ असावा। ई मनक्या मायार माई फसरो छ। ई मनक्या मायार माई फसरो छ। संत के, माया बडी चोरटी, काट कलेजा खाए। कहे कबीरा, काई करेवाळ छा? मुळे कंतीच, अनादि काळे कंती माया सेन फसा मेली छ, फसा। मनक्यान कळरो छ, पण वळेनी, वळे। धन डुबो रे दादा, देखन आंधळो, धन डुबो रे दादा, देखन आंधळो। धन डुबो रे दादा, देखन आंधळो। आओ, संत के, धन डुबो रे दादा, देखन आंधळो। मनक्यान से कळच, खारो फीको आछो भला। ए मनक्या जन्मेर माई से कळच, पण कळतानी मनक्या आंधळो का वेरो छ? चाल, चाल। ए, स्वार्थेरो साप मोटो, तोन मन काढो। ए, काटताने पुन्हा बाजूती आवाळो, धन डुबो रे। आओ, करतानी साधू संत के बाबा, याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. कोनी काई? अरे गाना है तो रोना है, भजन है तो भोजन है, प्रसंग दुखेरो छ. आणि आज नामे तरती नामे उतरती विषय पर भजन बोलणो. कोनी काई? दुखेरो प्रसंग छ. बापुरे आत्मान चिरकाल शांती मळे सारू आजेरो ज्ञानदान छ. पण ए स्वार्थेरो साप मोटो, तन मन काटो. ए काटतानी पुन्हा बाजूती आवाळो जना डुबो रे. आओ, पाणी छ. अन पाणीर माई भोवरा छ श्याम. पाणीर माई भोवरा छ. मनक्या पोयेवाळो जर भोवरा कन चलो गो, तो भोवरा ओ मनक्यान पाणीर माई दाबच. कसो एक प्रकारे मनक्या जीव अज्ञान छ. कोनी काई? संत के, अज्ञानी जीवाला ज्ञानाचा आधार. ई लाईट छ. करतानी आपणेन से चक दिकारो छ. ई जीव अज्ञान छ. करतानी साधू संत के, धन डुबो.